आ गया के तू? की हो गया? इतनी रात में के काम था? काम के हो था, तने के बेरा कोनी? तू कोई मेरे हाड गोड्डे तुड़वाओगी? मेरी लुगाई कन्ने पड़ी थी, यो तो फोन वाइब्रेशन पे था, उन्ने बेरा ना पट्या। जब तने बेरा है, मैं तने ना देखूं इतना मेरा जी ना लागता। बेरा है, जी कोन लागे, लेकिन ये इस घड़ी के नहीं भी थोबड़ा पाड़ ले। फिर के हो गया? तेरे की माट कोनी, दिक्कत मेरे है। थोड़ी ही भी भनक लागी ने, बेरा कोनी कितने रासे हो जाएंगे। तो लोग मेरे भी है, ठीक सै। प्रीति। माँ। ये के कर रही रोहित आड़े? माँ, कोई काम आया था यो तो। तो काम आया था, पहाड़ मान दिन लिकड़ा है, दिन में भी आ सका है। जब बाहर देख्या होगा तो के सोच्या होगा? ना, रात के 11 बज रहे हैं। ना ना ताई, इसी किमे बात कोनी। वो तो भाभी ने फोन करया था, जब दवाई देण आया था मैं। तो भाई, या दवाई तो बालकां का हाथ भी भेज दे, जिद भी आ सके थी। अक तन्ने आणा जरूरी था, रात के 11 बजे? तो के हो गया माँ, यो आ गया तो दवाई देणी आया होगा, और वो मैंने फोन करके बुला लिया। हाँ सही है, फोन करके बुला लिया। छोरा घर ना हो ना तो कोई दिक्कत कोनी, चाहे यो सारी रात बैठा रहो रे। या ही तो दिक्कत है ताई, भाई कोनी। अगर भाई होंदा तो फिर मन्ने दवाई देण की जरूरत ना पड़दी। अर भाई कह के जा रहा है, तेरी भाभी का ख्याल राखिए, जद आ गया मैं तो। ना ना बेटा, तू भाई की बात कोन टाले। और ठीक सै, तेरे भाई ने कह रखी है तो संभाल भाई इसने। माँ, के बोलण लाग रही है तू? जमा शर्म तार के धर दी। भाभी। ठीक बोलण लाग रही हूँ। रुक जा रोहित तू। एक तो थोड़ी आराम से बोल, बड़ी है ताई, आग लगा दी इसी ताई पे। अरे है ना, तू कोई मरवाओगी, तन्ने बताई थी ना, कोई आ जाएगा। तू इब जा उरे तै। ये तो आप ही आराम से बैठी थी। मैं तन्ने न्यू कहूँ, तू जा, मैं अपना आप देख लूंगी। ठीक सै, आगे तो आऊँ कोनी, करी जाइए फोन। बावली बात मत कर, चले आ जा इब एक बार। कि तू बूढ़ी ने ठिकाने लगाने की सोच ली? तू जा इब। ना फद्दू हूँ के मैं? तू जा, मैं अपना आप कर लूंगी तेरे धोरे फोन। प्रीति, इब तन्ने किमे करना पड़ेगा। जै इस बूढ़ी की जबान खुल गई ना, तो तू किते की कोन रहेगी। फोन ठा ले ना। कित बड़ गया बेरा ना। हेलो। हेलो, कित जा रहे थे? फोन किया था, ना उठा रहे। अरे कित जान ने के, लंदन जा था। अरे कंपनी में हूँ, थोड़ा बैठे थे, मीटिंग थी। तो आप है ना घर ना आ जाओ इब, घणे दिन रह लिए बाहर। के बात होगी, एकदम बोला घर आ जाओ, काम भी होया कर आदमी ने। बात भी कोन्या हुई, जब कोई घर ना आ जाए तो उसके ऊपर झूठे आलम थोड़ी लगाया करे। मतलब? मतलब के तेरी माँ, रोहित आया था दवाई देण ने, अर माँ ने उसते इतने सुना दिया जितना तो कोई ना सुनाता होगा उसते। क्यों? क्यों के? के यो घर ने क्यों आ गया? तो सौ काम होया कर आदमी ने, घरां क्यों आ गया? कोई बात थोड़ी है या। काम यो ही था कि मैंने उसते दवाई मंगा ली, मेरी तबीयत खराब हो रही थी। तो फिर और किस पे मंगाओगे? जब मैंने तेरे टिक्का रखा, कोई दिक्कत परेशानी किमे ल्याणा हो कुछ भी, तू एक बार रोहित धोरे फोन कर दिए, आप दे जाएगा वो, कही थी ना मैंने तेरे ती। तो या बात माँ ते ही कौन समझाओगा, नू बता दो थम, मेरी भी इज्जत है किमे। या अच्छी छुट्टी हुई भाई। मन्ने कुछ ना बेरा, तू घर ना आ जा बस। माँ, हो रहा काम कुम, बाद में देखूंगा। देखूंगा कोनी, आज शाम लग घर ना आ जाइए, तने बता दी मैं। ये बोलेगा के किमे? फोन भी काट गया। कोई ना, देखी जागी, इब तो आ ही जाएगा, फोन तो दिया कर। ले काम कर लूँ। बतेरी होली माँ, ठीक सै, कितनी कोटांगे तने? न्यू थोड़ी होया करे। अक बात बात पर ले जो दिमाग में आओ वो ही बक दे। पर ना, आदत हो रही है तने तो कहण की, और कोई दिखदा कोना, म्हारे ऊपर तार दे भड़ास। न्यू बता दे बेटा, मैंने के कर दिया? के कर दिया? इब भी कसर रह रही है करण की के? न्यू बता दे तू मन्ने, तू बता दे, मेरे बना पूछा, आप बता दे। अरे तो मैंने जो देख्या था, वा ए तो बात बोली थी। मैंने गाल तो कोनी बकी रे, रात के 11 बजे मैंने न्यू ए कही थी। अक भाई सोखी हो ना, जिदा अच्छा लाग्या। तो घरां आया आदमी के नू लत्ते तारा करेगे, तू न्यू बता दे मन्ने या बात एक बार। मुंह फोड़ के क्यों म्हारी छाती में घा कर दिए तने? पर ना किसी साले की सुन के राजी कोना। ये मन्ने सौ काम खंदा होगा मन्ने। उसते एक बार न्यू कह रखे भाई, जै घरां किमे इमरजेंसी लाग जाने, मैं तो ढूंढ में कोन रंदा, तो पाछे तो ये गोल खिलाओगे के? दो माणस सही ने बना रहा जांदा घर में। तेरे तो या उम्मीद कोन थी बेटा। अरे सब किमे लुटा दिया तेरे पे। सारी पिलसण दे दी, घर बणवा दिया, भट्ठे लीप लीप के, लोगां का बारी काढ़ काढ़ के पढ़ाया, लिखाया, नौकरी लगाया। तो फिर के स्यान कर दिया अक न्यारा पहाड़ तोड़ दिया तने? इस दुनिया तै न्यारा किमे करया हो तो बता दे। सारा देश करा अपने बाळकां का, कौण ना करदा? पर तेरे भीतर में काला है, जबान काली हो ली, भर लिया म्हारे तै भीतर तेरा। अरे म्हारा भी भर लिया। सौ बातां की एक बात सै, इस ढूंढ में तेरे खातर जगह है कोनी। अच्छा भाई, आज या बात होगी। सारी उम्र मैं तेरे कमाई, काले हाड कमा कमा के तेरे कर दिए, अर आज इस घर में मेरी कोई जगह कोनी। तो क्यां की कमी राखी है, मन्ने न्यू बता दे। तने एक बै मुंह तै काढ़ी हो, चीज ल्या के ना दी हो तो बता। मन्ने अपनी लुगाई पे अपने तै भी फालतू भरोसा है, आगी समझ में? हाँ। और मैं खंदाऊं उसने, रोहित ने। ओ हाणियां बह के हाणियां, मतलब तू बीच में बातें तोड़ने वाली कौन होगी? काल नै या किते मर खप जाएगी, कट जाएगी, या मर गी तो मेरा के सहारा है? तू तो आज बैठी है, काल ना है, जिंदगी तो मन्ने इस गेल काटनी है। ठीक है बेटा। ठीक है, इसने कोई कदम ठा लिया ना, सब जिंदगी मेरी जेल में कटेगी। टूट गए मेरे, जिद माँ ने दो टुकड़े कोनी। अक तू किते भी जा, मन्ने कोई मतलब कोनी। मन्ने सही नहीं कोई मतलब, मेरे लेखे किते कुआ जेरा दिखदा हो ना, वो अच्छा डूब के मर जा। अर जे इतना घर बनाण वाली है ना, अक मन्ने यू घर बना दिया, न्यू चल दिया, तेरा यो कर दिया, फलाना कर दिया, तो अपनी ढूंढ ने सिर पर धर के नाच। हम दोनों लिकड़ जावां, चले जावां और गाम में रहण लाग जावांगे। ना बेटा, तू किते ना जा, तन्ने कर दिया ना विक्की धोरे फोन, तो मैं चली जाऊंगी। हाँ, तो कहण लाग रहा था वो, आ जाऊंगा, मैं ले जाऊंगा, मैं ले जाऊंगा, तो घणी बढ़िया बात है भाई, ना ले जाएगा तो हम लिकड़ जावांगे। थारा घर तमने मुबारक। मैं मुबारक। अरे एक बात और सोच लिए फिर शौकी, इस घर में लिकड़ गई ना, तो बावड़ के पां नी टेकूंगी। तो तने बुलावे कौन है? मर जा, कट जा, तेरी राय दे। इसे दिन खातर जामे जा, अक बुढ़ापा में औलाद सहारा बने। इस दिन खातर कोनी अक माँ बाप के ठोकर मारे। तो माँ बाप भी इसे ना होंदे, माँ बाप बालक की भलाई की सोचा करे, न्यू ना जी में आई वा ए लाग जाए, ये तो न्यू हो गया, फलाना हो गया। मतलब के भर गया तेरी बुद्धि में? बुढ़ापा उम्र हो ली तेरी, मरने की उम्र है या? कोई बात। साले तेरा दिमाग पूरा सीआईडी वाला नहीं फालतू। मेरे लत्ते घाल दिए, अर मेरे वो कागज घाल दिए सारे। रहण दे, रहण दे बेमाता, दे जड़ुआ ले हाथ। अपना जो किमे घालना ना, अपना घाल ले। इसा ना हो अभी तने कहण लाग जा तू, न्यू कर दिया, मेरी तो सलवार वाग लाई दी। कोई ना, आराम तै बोल लो इब। के बोल ले, मेरा दिमाग खराब कर रखा है। माँ, क्यों चिंता कर रही है? हम रहे रे। चिंता क्यों ना करूं, कमा कमा के ढूंढ भर दिया। अर आज सेवा का टेम आया, जिद उरे नै धका दी। अब तेरी कोई जगह कोनी आड़े। जगह क्यों कोनी माँ? जिसा सा घर से किराया का हो, रहवां तो आपां ए हां, अपना ही है। आजा माँ, बैठ। बेटा, इसमें दवाई मेरी। बेरा कोनी, कालजा दुखे, क्या तो दुखे। कोई बात कोनी, मैं एक बार उसने ले आऊं सिल्ले ने, हाँ। डॉक्टर ने, वो एक बार घर नै आके चेक कर जा तने। भाई, बेरा कोनी, न्यू कह से मन्ने अच्छे तै अच्छे डॉक्टर कै दिखा ली, अर तू जाण के फंड कर रही से। हे मन्ने के हूस से, जो मैं दवाई लेऊं और फिर भी मैं फंड करूँ तो। मैं पूरी पूरी रात कोनी सोऊं, पेट में दर्द उठे जा, गांठ पड़ी जा। ए मरगी मैं, ए प्रीति मरगी। माँ, कोई बात नहीं, उसने कही है ना, कहण दे। वो कह्या करे हैं, बोले, मार देगा तो लठ पकड़ ले, पर या जबान किसे की पकड़ी जा है? हम दिखावांगे। और इसराना एक फौजी बताया है डॉक्टर, काला पीलिया का दम बढ़िया दवाई देवे है। अच्छा बेटी। हाँ। तो फिर तो मैं ठीक हो जाऊंगी। हाँ, ठीक तो होना पड़ेगा माँ, हैं? एक बात और कहूँ बेटी, मेरा उड़ै बेड पड़या है, अर वो पाड़ के फूक देगा, अर मेरा वो इंडिया का सामान भी पड़या से, तो एक दो दिन में तने टेम लाग जा ना, मेरे गेल चाल पड़ी, वो सामान ठा के ना अपना परे नै गेर दे अभी। ठीक से माँ। माँ। तेरे पुराने घर में गेर दिए बेटा। सामान ना भूल जा, तू ठीक हो जा बस। अरे क्यूकर भूल जाऊं, मेरा तो बचपना भी, मेरी उम्र भी उन्ने में लिकड़ी से। तो कर देंगे माँ, पहले एक बार ठीक तो हो जा, चालण जोगी होगी, जब तो उड़ै जाओगी ना। ठीक से बेटी। ठा के फिर गेर आवांगे, मैं चाय ल्या दूं बना के। भीतर लगा नाम ले चाल माँ नै तू। आ जा, अरे जाडा हो रहा है माँ, चल भीतर चल। आ जा। क्या हो गया? क्या हो गया? राजी हो रहे हो आज तो? और क्या करूं, भुंडा मुंह करे हांडे जाऊं के? करूं बंद। अरे, नहीं है। तो हो गया। बस ही है। तो कर दूंगी, रुक जाओ ना। इतने लाड ना करे, ठीक है, मेरा जाण का भी जी नहीं करेगा। तो थोड़े दिन और रुक जाओ ना। देख भगवान, काम करना भी जरूरी है, ठीक है? ना जाऊंगा ना, इसा ए काम है, नौकरी सी होया करे, आज की नौकरी ना जी का कर, न्यू कह देंगे, वो अपने घर आए रहे। फिर दो चार दिन और रुक जाते, मेरा जी कोन लागेगा। तो कोई बात ना, जी ना लागे जो मन्ने बता दिए, मैं तेरे तै दूर थोड़ी हूँ, बस एक घंटी मारनी है, बंदा हाजिर हो जाए। न्यू तो मन्ने बेरा है, आप मेरे तै बहुत प्यार करो, एक फोन पे आ जाओगे। इब भी तो एक ही फोन करया था, जो आप आ गए। अर मैं न्यू कहूँ, थोड़ा काम का ध्यान दे ल्यो, सारी हाण मेरी टेंशन ना राख्या करो। तन्ने देख के तो मैं सब क्यां नै भूल जाऊं। अर वो न्यू कह ना, जब मनपसंद का जीवन साथी मिल जा, तो फिर क्यां की जरूरत ना पड़ती। अर तेरे ऊपर अपना तो ही फालतू भरोसा है यार, ठीक है? कौन के क्यां तै कहवै है, इन बातां का ना तो तन्ने ध्यान देने की जरूरत। अर कदे तू सोचे कि उसने कोई किमे कह देगा। देश के कह है, लोगां नै देख कर राजी ना रह्या, आपां खुश हां, आपां नै देख कर राजी कोना लोग, ठीक? अब टेंशन ना लो, मैं न्यू ही खुश रहूंगी। फिर अर आपका बात ही न्यू बता दे मुझे, तेरी टेंशन ना भरोसा ना टूटे। तो बस फिर इतना को वादा करिए कि मेरा भरोसा ना तोड़ पाइए, बाकी की दुनिया का आग ला दूंगा। आई समझ में? तो आप बेफिक्र रहो। हाँ। देख, क्यां की भी जरूरत हो ना, किसे भी टाइम तू एक बार मेरे तै घंटी मार दिए, मैं रोहित नै कह जाऊंगा, वो आप दे जाएगा, ठीक सै? ठीक है। अपना ध्यान रखिए, जाऊं फिर मैं। जाओगे क्या? अरे जाऊं। ठीक है। ठीक। ओके, बाय। जल्दी आ जाइयो। आ गया तू। अरे मेरी जान, मन्ने प्रेमचंद बना के तू किताब पढ़न लागी। तो किताब तो पढ़नी ही पड़ेगी। इब तो तू मेरे लिखेड़ी किताब पढ़िए। अच्छा, तू किताब भी लिख जाणै है? तेरे ऊपर तो लिख ए दूंगा, बाकी दुनिया भाड़ में जाओ। अच्छा, यो किस खातर ले आया? तेरे खातर है, जब भी मेरी याद आवे इसने देख लिए। सुथरा है यो वैसे तेरे ते भी ज्यादा। कोई बात कोनी, मैं ही ले आया। बाकी तन्ने यो काम सुथरा कर दिया, मन्ने सुनी बुढ़ड़ी काढ दी घर तै। फिर काढनी कोन थी के, घणे सवाल जवाब कोन करे थी वा? हाँ, सवाल जवाब तो कराया करती, पर मन्ने नू नहीं बेरा था, इतनी तावली तू एक्शन ले लेगी। एक्शन तो लेना ही था, आज नहीं तो काल, वो मन्ने आज ले लिया। अच्छा, तेरा भी मेरे बिना जम्मा जी ना लागदा। कोनी लागदा, इसमें के झूठ है? फिर एक बात पूछूं? बोल। मन्ने सुनी है कि तू तेरी लुगाई ते प्यार करण लाग गया। तन्ने जान तै मार दूंगी, जे उसके कानी लखा भी गया तो। फिर ना करूं मेरी लुगाई ते प्यार? क्यों करेगा तू? मन्ने तो तन मन धन ते मेरी लुगाई तू ही मान रखी थी। चल कोन करूं प्यार, तेरी बात रख ली। हाँ, फिर? ना करूं तेरे ते प्यार। हैं? के बोलण लाग रहा है बेहुदा? अच्छा, प्यार भी मैं करूं अर बेहुदा ही मैं बना दिया। तू सही है भाई। फिर न्यू क्यों कहवै कि प्यार कोन्या करूं? प्यार? तेरे ते इतना प्यार करूं, तेरे एक बोल पे देख ले आड़ा लिया, तू कहेगी तो मैं मर भी सकूं हूँ। है पागल, मरना कोन्या, जीना है अपने तो। तू कह दियो तो एक ताजमहल बनवा दूं तेरा। ताजमहल कोन्या चाहिए मन्ने। लोग दूर दूर तक देखण आया करेंगे। तो मन्ने कोन्या चाहिए ना, दूर दूर तक कोन्या दिखाना अपना प्यार, सिर्फ अपना तक सीमित रहोगा तो ही ठीक है। अरे बावली, मैं नू चाहूँ लोग अपने बारे में पढ़े किताबां में, कहानी बनेगी अपनी, मिसाल बनेगी अपने प्यार की। फिर वा किताब तो आप लिखण लाग रहे हो। तो राइटर भी तो तू ही है। मैं कहाँ हूँ, लिख तो आप रहे हो, फिर राइटर आप होगे ना। अरे यार, तन्ने भी दिमाग पजल कर दिया। मेरी कहानी का एक हिस्सा तो है, एक के पूरा हिस्सा तू है। हाँ बस फिर नू बोलो, राइटर भी तू है, के बोलण लागे, दिमाग सटक गया दिखे। चल छोड़, नू बता, वा बूढ़ी फेर तो नहीं आ जाएगी ना? ईब ना आवे, उसका पक्का काम कर दिया। नू तो मन्ने बेरा है, प्रीति कदे कच्ची गोली ना खेले। फिर बेरा है तो इब के चाहो थम? मैं चाहूँ वा पूरी कर देना, तन्ने के बेरा ना है। ले मैं चाय बना के ल्याऊं। देख तू हमेशा है ना बचा ना करया कर, बहुत बार कह लिया तेरा, मैं घर ना आण की टाल कर दिया करूँगा। क्यां तै कोनी आओगा, घणा स्याणा बने तू। हाँ तो जब कहूँ, चाय की मन्ने जरूरत ना है। फिर? मन्ने सिर्फ तू देखनी है। फिर देख लो। एकला देख्या तो काम ना चले, घणी बकवास ना करे। आए माँ, के उनने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई? अर नू बता, वे तो चल घिरे रहे थे, तो क्यों आई उड़े तै? तेरा के किमे हक कोनी? बेटी, जिद न्यू कह दे हैं अक तू मेरे घर में तै लिकड़ जा, तो और मैं के करती फिर? क्यों? शुरू दिन तै तू उनके गेला रहण लाग रही, तो आज उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी? उसने नू कह दिया घर तै लिकड़ जा। मन्ने नू भी बेरा है अक दिहाड़ी मजदूरी तो ये करे हैं, जो रुपये ल्यावै वाए मेरे पर लगावै सै। बेटी नीत की माड़ी कोनी, ऊं भांभरी सै, तो सेवा बहुत करे है मेरी। तो मैं जब ए तो कहूँ हूँ, उनका तो अच्छा ब्योंत है, वे तो राख ए सके हैं। के तेरी दवाइयां के रुपये भी कोनी बूंद हो रहे? दवाइयां क्यों लिए, घर तो लागे थे, कार्ड बना रहा था, उसने तो कंपनी देवे थी, घर तो इनके लागे हैं। माँ। के करूँ? किसी बात करे है यार श्वेता, तू भी आराम तै बोल ले थोड़े ही। देख माँ के आसंग कोनी, अर यो घर के इसका कोनी है? के बात हो गया? किराए का ढूंढ में बैठी हाँ तो नू थोड़ी ना है अक बेगाना है, म्हारी भी तो लागे है ना माँ, अक वो ही जाम राख्या इसने। भाभी, इसी कोई बात कोनी, हो तो दोनों बराबर के, पर जब शुरू दिन तै मैं उनमें रहण लाग रही थी, तो इब के इसी गोली लाग गई उनके, जो एकदम तै माँ घर तै काढ दी? कुछ बात होई थी के तेरी? ना बेटी, ऐसी कोई बात कोनी थी। हो जाया करे है। अरे बीमारी में लोग नू सोचे, अक म्हारे तै दूर हो जा तो ही ठीक सै, अर कम तै कम इस बहाने हमने सेवा का मौका मिल गया। भाभी। ले माँ, चाल। वो तो थारा बड़प्पन है, ना तो नू देखो ना, थारा के खर्चा कोनी, अर इसा तो किमे ब्योंत भी कोनी। कड़े तो दवाइयां के खर्चे ठाओगे थम? हाँ बेटी, ब्योंत भी कोनी, अर तू भी दिन रात एक कर राख्या सै। दवाई दवा के ल्याई सराणे तै। आज मेरे नू दिखे है अक थोड़ा थोड़ा आराम सै, मैं लाग जाऊंगी अपनी इंडी पंखी बनाण में फेर तै। तो माँ, एक काम कर, मेरी गेला चाल तू। बेटी, किसी बात करे सै? तेरे गेला तो जिब जाऊंगी, जिद मेरे बहू बेटे ना हो। हे, या मोधी पड़ी मेरे पे, मुंह में तै चीज काढूं हूँ, उस तै पहली हाजिर हो जा सै। अक ले माँ, ले माँ, माँ माँ करदी का इसका मुंह सूखे सै। सवेरे 7 बजे तो नुहा दे मन्ने, आइंदे या बात मुंह में भी ना कर ली। श्वेता, माँ की चिंता छोड़ दे, आज इसने तू ले जाएगी, जै इस उम्र में इसकी सेवा नहीं करी, काल ने सासू तो मैं भी बननी हूँ, फिर तो मेरी बहू भी सेवा ना करेगी। तू तेरे घर की चिंता कर बस। भाभी, इस बात का तो मन्ने अच्छी ढाल बेरा है कि थम तो अपनी ओड़ तै कोई कसर ना छोड़ो माँ की सेवा करण में। अर मैं तो माँ ने पहला ही कह्या करती, अक बड्डा में रह ले, पर तेरे नू लागी रहा करती, ना मेरा छोटा अच्छा है, ना मेरे छोटे छोरे बहू अच्छे हैं। इब लाग गया तने बेरा, हारी बीमारी में इंसानां का बेरा लाग गया करे, कौन अपना है और कौन पराया। ठीक है बेटी, बस मेरे न्यू हो रही थी अक मन्ने इतने दिहाड़ियां तै पाल राख्या, मन्ने उसका कर के राख्या था। ये छोटना छोरा 3 महीना का था, जिब मन्ने न्यारी करी थी। सब किमे इसने अपने हाथी करया है, के मुंह लेके आऊं घर में? देख, चुप हो जा। अरे, रोण की जरूरत कोनी, भाभी है ना तेरी देखभाल करण ती। मेरा तो ही पेटा सा भर गया, ना तो मन्ने तो दिन रात तेरी ही चिंता लागी रहो थी। अक इब रोटी खाई होगी अक ना, दवाई ली होगी अक ना। ठीक है बेटी, उस ते तो नू कहा करती ना मैं, हाय मेरी खातर दलिया बना दे, अक आज मेरा बीपी हो रहा है, आज मेरा बुखार हो रहा है, उसका तो मन्ने ही करना पड़ जाया करता, वा मेरा कड़े है, भूखी बाणी रात मूस के मेरी ओड़े। माँ, मैं तो तने कहूँ थी, अक आ जा, आ जा, बाकी कोई बात नहीं, इब इन बातां पे माटी गेरो, दे चाह ठंडी होगी, चाह पी लियो। अर श्वेता, कोई बात कोनी, कह्या करे हैं, सबका अपना अपना मथन हुआ है। वा जब सासू बनेगी ना, उसने अपना आप बेरा पाट जाएगा। अरे एक बात और बताऊं बेटी, तन्ने दोनों भाई एक से, कोई से में फर्क मत करी। इसी तो तन्ने बड्डी और इसी तन्ने छोटी। छोरी बुराई ना लिया करैं सै। माँ, तू किस माटी की बन रही है? और जो हरकत उनने करी है, उनने देखे तो मेरा उन तै मुंह तै बोलण का भी जी ना करे। ना ना श्वेता, इसा काम ना करिए। ना नू कह देगी, बडणी ने के बेरा के खुआ दिया होगा, ननद और काबू में कर ली। और देख, नादान सै वा, कोई बात कोनी, आगे अक्कल लागेगी जब अपना आप सुधर जाएगी। भाभी, ब्याह दी थ्या दी, बालक हो गए, इब भी नादान रह रही है के? ये नू कहा करे है, एक आधी का बुद्धि में है ना, सारी उम्र भी ना पड़े। बेटी, एक बात और कहना चाहूँ सूं, मन्ने नू लागे मैं बचूं तो कोनी। 50,000 रुपये दे रखे सै, ना तो इसमें बढ़ना का और ना छोड़ना कोई नहीं हो रहा। मन्ने नू कही थी, भाई मेरे 2 सेर दलिया लगा दियो, ठीक सै ना, कदे नहीं सेक लग गल में गोठा दियो। माँ, किसी बात करण लाग रही है? अर हम तो नू कहवां, भगवान तेरे म्हारी भी उम्र लगा दे। ना बेटा। अरे पर नू बता माँ, ये तो पोता की बहू का मुंह भी तो देखना है। हाँ बेटी, कह दे छोरे नै, अक ले आऊगा उस दिन, वो ना करां ब्याह, आपां नू करांगे। तू तो अपना आड़ा काम करिए, अर हम दादा से बहू गाम में रह लेंगे। सारी नू कहेंगे, देख, अनीता के पोते की बहू सै या, अनीता के पोते की बहू सै, सारी लोग राजी हो जाएंगे देख के ना। ठीक सै, मैं उनतै बात कर लूंगी। या चाह कर दी सीळी, ला ताती करके ले आऊंगी मैं। भाभी, चाह नै तो रहण दे, कोन्या जी करता चाह पीण का तो। आराम कर ले माँ तू। मैं वो बना दूँ, दलिया बना दूँ, हैं? बेटी, आज तो ना पतली पतली लापसी सी कर दे, आज वा पी लेंगे, माड़ा जी सोरा हो जाएगा। ठीक सै माँ। दवाई ले लेके ना भीतर भर गया, के आज लेण लागी थी दवाई। मैं लापसी बना दूँ, या बस। बेटी, मैं तो न्यू बोलूँ, हे भगवान, बहुत अच्छी सै, बहुत अच्छी सै। पहले क्यों ना आगी उरे? कोई दिन फालतू जी जाती मैं। कोई ना माँ, चुप हो जा, इब आगी ना, इब तेरी बढ़िया देखभाल होगी। और टाइम पर दवाई ले ले, टाइम पर खा ले, ठीक है? उठे बीच, पड़े बीच, हे माँ यो खा ले, हे माँ वो पी ले। अर ओड़ै मैं एकली पड़ी रहा करती, कोई बोल्या भी कोनी करता। 24 घंटे कानां में डाट राखे, गल में फोन राखे, फोनां पे बात करी जाती। अर मैं रुक्के मार मार के ना, ए रे कित गई, ए वा कित गई। कर ले आराम। बोलो इब। के बोलूं, तन्नै देख के सब क्यों भूल जाऊं? के भूल जाओ हो, काम कोनी होता? सारी हाण काम काम, 2 दिन की तो छुट्टी मिले है, इब भी काम में पीस दे। फिर किमे खाओगे के? तन्नै ही खा जाएगा, मैंने बोला ही। रहण दो, घणे रोमांटिक ना होया करो सारी हाण। क्यां तै? मैं तो खड़ा खड़ा रहूं, सारी हाण रोमांटिक तो रहूं। सही बैठ जाओ, ठीक सै, कोई देख लेगा तो। कौन देखेगा ये वे? म्हारे ऊपर नजर गाड़ रही है लोग, अर देखेंगे तो देखे जाएंगे, किसी और की लुगाई तै थोड़ी बात करूं। अपनी है, ब्याह के ल्या रहा हूँ। आंगन में बैठे हैं, कोई आ भी जाएगा। हाँ, अरे ले, कोई ना आवे, आओगा तो बेरा नहीं पाटेगा। अरे फिर क्या हो गया, खाऊं थोड़ी हूँ यार, बता, बैठूंगा मैं तो, ले। सही तै बैठ जाओ। और क्यूकर बैठूं बता, ये ले। हाँ, ऐसे बैठ जाओ बस। हाँ, सुना, ले। आप सुनाओ, मैं सुनूंगी। ना यार। के? मैं तेरी ए सुनना हूँ, मैं तो सुने ना जाऊँ। अच्छा। और? मैं तो पड़ी हूँ, मैं तो आपने नू पूछूं किमे खाओगे, वा चीज आप बताते कोनी। भूख भाज जा देख के अंदर। बहू ऐसी ले रखी है, लोग भी कहें। देख्या देख्या तै काम ना चले। क्यां तै? खाना भी खाना पड़या करे टाइम ते। अरे छोड़ दे ना, खाना खुना के। ले, मैं कही थी ना। अच्छा चाची, चाची राम राम। राम राम। ठीक हो थम? हाँ, मैं चाची राम राम, आजा बैठ जा। और बेटा, बस चाची ठीक ठाक, सुख शांति। हाँ। आप बताओ। मैं तो ठीक सूं बेटा, मन्नै थारे तै एक बात करनी थी, चलो मिल गए थम ही। हाँ चाची बता, के बात होगी? बेटा मन्नै गाम राम में तै बेरा पाट्या है, तेरी माँ बीमार हो रही है ज्यादा। बीमार तो चाची पहले भी थी, इब के न्यारा पहाड़ टूट गया। अर हमने कौन सा जानबूझ के काढ़ी है चाची, तन्नै बेरा है इन बातां का, अर तू जाणे है मेरी माँ नै। बेटा, तन्नै बेरा एक बात का, इसा कोई दरखत कोन्या जिसकै बाल ना लाग रही हो, अर सारा बेरा हाँ हमने भी। पर एक बात बताऊं, इस टाइम पर अगर थम उसने लियाओगे ना आड़ै, तो थारे ऊपर ना हाथ रहेंगे, थारा तो किमे जाणा नी। और वा ए बात सै, कै दिन जिंदा रह लेगी? ज्यादा तै ज्यादा 4 दिन, 5 दिन। डॉक्टरां नै जवाब दे राख्या सै, उसनै दवाई की नी, सेवा की जरूरत सै। जो थम 3-4 दिन सेवा कर दोगे, तो थारा के घाटा हो जाएगा किमे? चाची, सेवा तो हम पहले भी करया करते, पर उस सेवा का मिला क्या हमने? बता दे। अर रही है दरखत पेड़ आली बात चाची, तो पत्त्यां नै रंग बदल्या, पेड़ नै गेर दिए, ना पेड़ नै बोझ ना लाग्या करदा। बेटा, सारी बात समझूं मैं तेरी, पर न्यू बता, वा मनीता है, वा तो झोले ठा के चली जा सवेरे सवेरे, उसकी सेवा कौन करे है? काल नै बेटा बुराई आ जाई करड़ी आली, न्यू कह देंगे माँ नै कोनी संभाल पाए। अर बेटी देख, हाँ चाची। तेरा तो फर्ज है सेवा करण का, अगर कर देगी 2-4 दिन सेवा तो के चला जाएगा? चाची, या ना नाटदी, या कौन सा क्या है ना नाटे है, पर इसनै ओळी सोळी बोलण लागी। इब मन्नै कोई किमे कह दो, मैं बर्दाश्त कर लूंगा, पर इस बाबत तो ना उठी जा चाची। कोई बात ना बेटा, न्यू कह्या करें टाइम घड़ी काटणी होवे है, कान बोच के काट लियो बेटा। कोई ना चाची, मैं इन्हें समझा दूंगी, ले आऊंगी हम आते। तू न्यू कर, दो कप चाय बना ले, चाची आई है, इसके बहाने मन्नै मिल जाएगी, ना मन्नै कड़े ब्याह हो तू। ले, थोड़ी देर पहले कहूँ तो थी, ले बना ल्याऊँ मैं। कोई बात ना बेटा, अर देख, बहू तो काम में ले आ रही सै, न्यू तो सै कोनी, किसे की बात नै बिसरावै सै या। तो चाची, या बात माँ नै भी सोचनी चाहिए थी। अर चलो, तेरी बात पर मैं गौर करूंगा अर तेरी माँ नै मैं ले आऊं। तन्नै एक बात का बेरा सै बेटा, तन्नै सुनी भी होगी, मूर्ख भी बुड्ढे होया करें, तो वा ए मूर्ख सै वा। तो आंगलियां तै ना दूर थोड़ी है चाची, ना होए आज तै अर ना होए। कोई ना बेटा, छोड़, माटी गेर दे पाछली बातां पे। अर इब उसनै थम ले आओ, मेरा तो या ए कहना सै। ले आऊंगा चाची, जब तन्नै कह दी, तेरी आज तै एक भी बात ना मोड़ी मन्नै, या क्यूकर मोड़ दूंगा। अच्छा, न्यू बता, वो प्लाट आला मामला था, वो सुलट गया थारा? अरे भाई, कड़े सुलटण में आवै था, अर मैं तो न्यू कहूँ, एक दिन टाइम काढ के तू ए जा आ, तेरी बात अब्बल मानै है। चाची, कोई कोर्ट कचहरी का काम हो तो मन्नै बता दिए, मैं फोन कर दूंगा। उड़ै सै मेरी जान पहचान। इब बीच में क्यों फंसाओ मन्नै? थारा आपसी घर परिवार का मामला है। ठीक सै भाई, म्हारी तो बिरान माटी होणी ए सै, या हो लेगी। तन्नै न्यू बेरा है, पंचायत में सारी तेरी मानै सै, पर तू ए जावै कोनी। पंचायत में मेरी कौन माने चाची, तू भी बावली बात करे है। भाई, मन्नै बेरा सै तेरी उठ बैठ का, किसी ठाडी उठ बैठ ले रह्या सै तै। तो चाची, मैं तो सारी हाण कान बोल्या हूँ, अर बाकी पंचायत में जब तू कहे तो उड़े भी चल्या जाऊंगा मैं। न्यू तो मन्नै बेरा था कि तू मेरी सारी बात मान लेगा बेटा। इब एक काम करिए, देखिए, या और मान ले, अपनी माँ नै ना अपणे धोरै लिया। मान तो ली चाची, ये बाड़े लिख के दूंगे। ठीक सै बेटा, ये बन गई के? किसीक बणी माँ? स्वाद बना रही बेटा, जी राजी हो गया। चल, खा ले। मनु खा ले है ना, मेरा भी शांति हो जाए, हाँ माँ। अर आज तो तन्नै एक काम और सही कर दिया, सिर में तेल घाल दिया, सिर बाज दिया, चैन सा हो रहा है। मैं तो कह्या ही करूँ माँ, पर ये भी जाड्डी भी तो इतनी आगी ना, रोज रोज सिर धोया कोन्या जांदा। माँ। माँ, ठीक है के तू? के बात है, आज क्यूकर याद आगी माँ की? जीजी नमस्ते। क्यों, के बात होगी भाभी? बोला क्यूकर याद आगी? चल माँ, चल रहे हैं घर, चल रहे हैं, चल। आजा। कि चालांगे? न्यू कह के मैं अधर तो पड़ा है, बोला चाल चालांगे, कुरड़ी के ऊपर बैठी है के? तो फिर घरां ले जाण लाग रे, कुरड़ी पे बैठने की के बात होगी? या वाए माँ सै, उस दिन तो न्यू कह था, अक के तो इसनै आड़े तै ले जाओ ना, मैं जेल में जाऊंगा, इब के हो गया? के बात है? जम्मा शर्म को थी के? अरे कम से कम थोबड़ा तो ढक ले। भाभी क्यों बहस करण लाग रही है? जब मन्नै एक बार कह दिया ना मैं ले जाऊंगा, तो इन्हें ले जाऊंगा। बढ़िया डॉक्टरी तै दिखा दूंगा, आड़े पड़ी पड़ी और घणी बीमार हो जाएगी। के बात है? जम्मा शर्म को थी के? इन्हें बिल्कुल जम्मा शर्म देखिए, घूंघट भी कोनी कर राख्या। इसनै छोड़, के कहना चाहो है तू? 11 महीना तै म्हारे धोरै रहण लाग रही है, तो हमने डॉक्टर कै कोनी दिखाई या। इस मुद्दा पे बातें क्यों करण लाग रही? जब दिखाण लाग रहे, अपना आप करा लेंगे हम, ठीक है? दिखाई होगी, आड़े सरकारी अस्पताल में तो गोली दवाई दिया है, हो जाएगी उन तो ठीक है। फिर जब क्या हो गया था? कुत्ता भौंक गया था? अरे सौ दिक्कत हो भाई घर में, होगी थी, मान गया मैं इस बात में, गलती थी तो गलती मान ली मन्नै। कोई बात नहीं, यो भी अपना भरम दिखा लेगा। भरम ना माँ, मन्नै डॉक्टर से बात कर ली और आज सीधे हॉस्पिटल में चल रहे हैं, पहले चल। पिलसण वाली कापी ल्या दे, माँ दे पिलसण ले आऊं। माँ। आ जाऊंगी दवाई लेके फिर। फिर 10 दिन बाद फोन आओगा इसका, भाई ले जा माँ नै उरे, आकाश करे है। कोई बात नहीं बेटा, ये वो बात तो रही कोनी देख। हाँ, दवाई लेके हफ्ता 10 दिन रह आऊंगी और फिर मैं आ जाऊंगी। ठीक सै। ठीक सै माँ, तू कहवै है तो भेजू हूँ। अरे के आदत खराब हो रही है, मान। उठ माँ, उठ, खड़ी हो। तो डट जा, कपड़े ल्याण दे किमे, पेंशन की कापी कुपी ल्याण दे। कपड़े घणे ना ल्याइए। दो ही जोड़ी ल्याऊंगी। एक के जोड़ी ल्याइए बस। एक दो जोड़ी का क्या होता माँ, घलवा ले ना बैग में, चल चलांगे। और? ना भाई, चाहे तो सोना का बन जाए, वो बात कोनी रही। मत एक बात बताओ पहले, करोगे के ले जाके, वो तो बता दो। 11 महीने पहले उठे ना थी। अरे एक बात का क्यों रगड़ खाण लाग रहे हो? पूंजड़ पकड़ के छोड़ दे नहीं। जब मैं कहण लाग रहा लेके जाऊंगा तो लेके जाऊंगा, बात खत्म भाई। हाँ भाई, तम बड़े हो ना, हम तो छोटे हाँ, तम जो कहोगे वो माननी पड़ेगी। कोई ना भाई, कर लो थारा मन की। भाई, ये खामखाई की बहस करण का कोई फायदा कोना। अर माँ, मैं तन्नै कहण लाग रहा, गलती होगी, कर दे माफी मन्नै। चल, खड़ी हो ले। इसमें स्याल है और स्वेटर घाल दी है और या कापी है ना, इसमें घाल दे, ठीक है? हाँ। आजा, खड़ी हो ले। अब एक बार फोन जरूर कर दिए वहां पहुंच के ना। और फोन की भी कह दियो सारा गाम राम नै कि सुखी आया था, माँ पे पाँव पकड़ के माफी मांग के लेके गया। आगी समझ में? हाँ, जा माँ, सामान में। गोली दवाई लेंदे ठीक हो जाएगी माँ, इन सरकारी अस्पतालां में तो कुछ ना होना। दाऊ पकड़ लेना, चक्कर आऊं है। कोने आवे, क्यों बहस करण लाग रहे हो इब्बी भी? कोई ना, हो जाएगी। हाँ, हाँ। इन्फेक्शन हो गया तेरा, पड़ी पड़ी है। एक तो इन्हें का समझ में कोनी आ, कदे तो इन्हें जेल होण लाग ज्या है, अर इब इसे आजाद के होगे, अक आगी अर माँ नै अचानक तै न्यू लेगे, ना फोन करया ही ना आण तै पहला, उदन तो खटिया काट रहे थे ये। बेरा कोनी, मेरे तो सांग ए कोनी समझ में आता इनका। आदमी ने सोचनी चाहिए थोड़ी बहुत। मुश्किल तो थोड़ी बहुत इसने सांस आण लाग गई थी, फिर ले जाके उठे, फिर थोड़े दिन बाद फोन करेगा, फिर वे रगड़ रोने इनके। इब लागी सै टुटकेरा खाणे। ए बोल, के बणे थी उड़ै? हैं? सारे गाम में बेइज्जती करवा दी म्हारी। घणी स्याणी बण रही थी तू। आखिरकार आई तो उरे है ना, उरे आके ही पार पड़ेगी तेरी। बोलदी क्यां तै कोनी, गूंगी हो रही है। इब उरे तो तेरी थू ना जावे, तेरी लाश ए जावेगी, और वो भी कित, शमशान घाट में। बोलै क्यां तै कोन्या, बोल इबे। बड़ी सूधी छिपकली। या ना बोलते। के बात है? पैंडा छोड़ेगी, मन्नै छुटवाणा पड़ेगा। न्यू क्या देखे है? करड़ी करड़ी। वो है रोहित हूँ मैं, जिन्हें तू घर तै काढे थी, लेकिन तू गई ना। इब कह दियो तन्नै जिंदगी तै छुटकारा दवा दूं, भेज दूं राम कने। बोल इब किमे। इब ना बोले या, गूंगी होगी। माँ, माँ। की हो गया? मरी ए तो होगी, दाब्या होगी किते। देख ना, बोलती कोन्या। तो इसमें न्यू चौंकण वाली कौन सी बात है? ठीक सै, अपणा पैंडा छुट्या। पैंडा छुट्या, वा बात तो ठीक सै, लेकिन गाम के के सोचेंगे उरे? माए। अच्छी बावली हुई है। तू सुन, माँ के गेल जो होया वो हो गया। तू तेरे भाई धोरै फोन कर दे, आ जाएगा वो। अर उन बड़ल्यां धोरै भी फोन कर दे, आ जाएंगे वे। किन बड़ल्यां धोरै फोन कर दूं? मनीता होरां धोरै। तू मन्नै मरवाओगी? क्यां तै मरवाऊंगी? बोल दिए भाभी ने बुलाया था। पहले सोकी धोरै करण दे। हाँ, उन धोरै कर दे। हेलो भाई, ताई कोनी रही। हाँ, भाभी का फोन आया था, मैं तो डॉक्टर धोरै ले जाना था, फिर आया जिद किमे ना पाया। हाँ, आ जाओ। उन धोरै भी तो कर दे। अपने आप कर देगा सारां धोरै, मैं रिपोर्टर हूँ के? तू रहने दे, ले मैं ही करती हूँ। हेलो मनीता दीदी, वो मैं न्यू कहूँ थी, आप घर नै आ जाओ, माँ ना रही। हाँ, जल्दी आ जाओ। साची बताऊं ना, डोंडरे करने भी कोनी आंदे, दाऊ फंसवाओगी। तो के करूं, मन्नै थोड़ी रोणा आवे है। रोणा मन्नै पड़ेगा, बेरा है मेरी। घणी बेहूदी बात ना करे, ठीक सै? अरे तू, मन्नै न्यू लागे वो आण आला है, तू चला जाए। ई मैं चला जा, आड़े तो मन्नै भाई धोरै फोन कर दिया है, किसी बात करण लाग रही है? कित रह गए, एक बार फिर फोन कर लेना, लोग बाहर दाग की बाट देखण लाग रहे हैं। इब जब आवेंगे, आवेंगे। कितने फोन करां आपां? माँ, माँ। भाभी, संभालो खुद ने। खा गई डाकण तू? के करया तन्नै इसा? मैं पहला ही नाटूं थी, मत ले जाए मैं तो। सब कुछ इनने का करया धरया है, इनने मारी है मेरी माँ। अरे तो कल तो आए थे, शाम देख के गए जब तो ठीक थी। इसा इबे एकदम के होया? कम से कम फोन ही कर देते और किमे नहीं तो। अर 11 महीने रही मैं धोरै, खुद चालण लागी थी, खुद सारे काम करण लागी थी। और थारे धोरै एक हफ्ता है मैं, एक हफ्ता है मैं, देख ले। ए माँ। भाई। बेटी, संभाल अपणा आप नै। इब न्यू रोई पार ना पड़े, बाहर बाट देखण लाग रहे, तैयारी कर ल्यो। तू के रोण लाग रहा है? तन्ने तो मार दी मेरी माँ। इब किसने दिखावे तू ये? इसका तो शर्म ए कोनी जमा भी, बेच के खा रखी है। मैं उसे दिन कहूँ थी ना, अक थारे कोन्या बस की बात है, छोड़ दो इसने उरे। पर ना, खा गया होगा तो, पड़ गई होगी थारा ठंडक। ए बेटी, या तो बुराई थी, इनके सर बंध गई। थमने बेरा ए सै, बहाने बिना के मौत होया करे। इब रोण की टाल मारो, एक काम कर, इसके कानां ए काढ़ ले। अर नाक की छोड़ दी अर बेटा। माँ। बेटी। चलो, तो हम इतना हम तैयारी करां। हाँ, तैयारी कर ले। वाह। कपड़े कुपड़े बदल। भाई। बेटी, रोए के पार पड़ै सै? करवा दे। जा, नहाण धोण के पाणी पुणी घाल ले इतने। मनीता, बेटी, दोनों जानी मनीता करते हो। वो तो करना ही पड़ेगा। इतनी नाटी थी, न्यू बोली, मैं 2 महीने की पेंशन लेके फिर उल्टी आऊंगी। मन्ने के बेरा था उल्टी आवे ही कोनी। ना मैं क्यां ने भेजूं, अरे मैं क्यों जाण देती इसने। इन बाळां के ऊपर है श्वेता का हक, अर मैं द्यूं हूँ इसने। ले श्वेता, माँ की टुम्मा पे बेटी का हक होया करे। अर इब मेरे तै तो इसके कानां में तै काढे कोन जां, थारे तै काढे जां तो थम काढ लियो। क्यां खातर काढने हैं? दे दा दे, बात खत्म। क्यों रागड़ गाण लाग रही इस बात का? अरे भाई, वो लाडू वाला माँ बता गई थी, न्यू बोले 50,000 रुपये दिए थे उसते, गेट गाट चढ़ाने खातर मांगे थे, उन्होंने बोला कि माँ तेरा काज कुछ करांगे तो मैं लगा दूंगा 50,000 रुपये। 50,000? मेरे तै कोई 50,000 रुपये ना देके जा री। क्यां तै कोन दिए? मेरा आगे भी जिक्र होया है यो। अर लेके तो तू उड़े तै गया था जब। ये पाछे तै भी कहण लागे, के बेरा के जिक्र होया है। गेल ले मिलाण नै तैयार हो, जो मैं नाटण लाग रहा, ना देगा कहीं। माँ ने खुद कही थी, अपने पेंशन के जोड़ रखे थे, ना म्हारे भरोसे थी, ना वा तेरे भरोसे थी। तो मैं खा गया उसकी पेंशन नै? और कौन खा गया? मन्ने ना बेरा, ना मन्ने देख गई, या बात बेरा। तो वा पागल सै बुड्ढी, कह के गई मेरे ते। भाई, वो मर गई, पाछे ते भी क्यों कहण लाग रहा, क्यों झूठ बोलण लाग रहा? शर्म कर ले, तू तो रोड डाढ़ी बधा के कहण लाग रहा। तो बेटा, दिए होंदे तो ये के नाटते, ये तो हाँ भरते, इनकी माँ कोनी थी। ले बता चाची, खामखा आलम लाण लाग रही है। चाची। अरे दे के क्यों ना गई माँ? 50,000 रुपए तेरे ते दे के गई थी, खुद अपने मुंह तै उसने म्हारे ते भी बताई थी, वा के झूठ बोलेगी? तो हम झूठ बोलने लाग रहे हैं, छोरी। कोई बात नहीं, हम झूठ कोनी बोलते ने। जड़ै दो लागेंगे, उड़ै एक देण खातर हम तैयार सां। हाँ तो ठीक सै। थारे धरती माँ टिक रहे ना, म्हारे कोन टिके हैं, बेशक किराए के ढूंढ में बैठे हो। रात दे क्यों, फिर सारे मैं लगा दूंगा, इसे गोडे टिक रहे हैं तो इसके। तो दिहाड़ी मजदूरी करके पालूंगा तो बालकां ने अपने ने। दिहाड़ी मजदूरी, 90,000 तनख्वाह लेके फिर भी दिहाड़ी मजदूरी का है। तो फिर के सैलरी ले हूँ। अरे तो फिर के खर्चा ना होंदा घर में, सौ ढाल के खर्चे हैं भाई। बेटा, ले। कितनी ये बात ना बता लियो, करना तो थमने ही है। तो वा चीज चाची ने समझाने, मैं तो बताण ला रहा हूँ, बात ने ये बताओ है, बात कर सीत का के बताना। ठीक सै चाची। म्हारे तो सारी समझ में आ रही है, म्हारे तो न्यू भी आ रही है अक वा बूढ़ड़ी ने थम क्यों उठा के ले आए थे, और ये भी समझ में आ रही है कि तू डकार मार गया। लेकिन एक चीज बताऊं आज, ये परमात्मा देखे है सोखी, और वा भी देखे ऊपर बैठी बैठी ने, अक मरे के ऊपर भी यो जुलूस काढ राख्या है। हम जुलूस काढण ला रहे भाभी, तुम काढो जुलूस तो। तू तो रहने दे, ना ए बोले तो ही ठीक सै। थम क्यां तै लोक हंसाई करण लाग रहे सो इस टाइम पे? थमने जो करना है कर दियो बेबे। ठीक सै, हम तो कराएंगे। हाँ, तो थारा जी करे ना लाडू बनाण का, काज करण का, तो कर दियो। अर जी साहब, 10-5,000 रुपये बंडा होंगे, वो मैं देण लाग रहा। नहीं चाहिए हमने ना, एहसान करे, रहने दे, क्यों बुड्ढी ने भी दुखी करे, उसकी आत्मा रोगी, ऊपर जाया बात है। एहसान क्या हुआ था? मेरी बात सुनो स्याणा, 2-3 दिन लागेंगे, जब किते आण लागेंगे, क्यों तड़के शनिवार हो जाएगा, वो रिश्तेदार कोनी आवे, तो हम जावां हां ब्याणी, दरिया डका करके ना, अर फेर आ जावांगे अभी। आ जाओ, रुपये भी लेने पड़े इकट्ठे करके किते तै। अरे श्वेता, तू रह रहेगी, चल लगी गैल। हाँ, रेल इकट्ठे करके करे के इकट्ठे करके। छोरी तो छोड़ दे कम तै कम आड़े। करूं भी, इनके आड़े रह के करूंगी के, जब इन्ना कदर ए कोन्या। मेरी माँ तो मारे दी, मारो और दे दे घेटी में गूठा था मैं। छोरी अच्छी बोली बात करे है। जितने सांस हो ना आदमी के, उतने दिन जिया जा। जिस दिन माँ बनेगी ना, और तू जिस दिन बाप बनेगा, जुकर वा लुगाई तड़पी है ना, जै उस तै दुगने नहीं तड़पो, और जै गूं की रोड़ी नहीं चाब के मरो ना, तो मेरे मुंह पे थूक दिए। कोनी शर्म इनका। या भी तेरी माँ बनन नो। कौन कह सका हमारा छोटा भाई की बहू।